यूपी में चुनाव चलता मालूम बानू। हाँ। अच्छा तो अब की वहाँ का चांस लगा था के जीती? अखिलेश भैया जी। नमस्ते प्रणाम सभी भोजपुरिया दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में स्वागत बा। आज हमनी के एगो लड़का के बारे में पता चलल बा जौन की लड़का गूगल से भी तेज बा। तो वो लड़का से मिले खातिर हम 40 किलोमीटर दूर आइल बानी। वो लड़का से रउआ लोगन के भी मिलवाएम। वही लड़का के खोजी में हम निकलल बानी। पता लगल कि लड़का खेत का कोनो काम से गइल बा तो हम वही लड़का के खोजी में निकलल बानी। और लड़का मिलता तो ओकरा से जानकारी कुछ लिया जे आखिर क्या जानकारी बा जे इतना जवार भर में पूरा हल्ला बा कि लड़का बहुत तेज बा। और रउआ लोगन से भी देखाएम तो कृपया रउआ लोगन लास्ट तक बना रही। नया बानी तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करी लोगिन और लाइक करी लोगिन। तो आई मिलल जा वो लड़का से। देखी फाइनली वो लड़का हमरा मिल चुकल बा और लड़का से हम जानकारी लेम। बाबू सबसे पहले आपन नाम बताओ, तार नाम का पड़ेला? हमार नाम अदित कुमार बा। अच्छा घर कहाँ पड़ेला या जिला कौना जिला से बड़ा तू तनी सब दर्शक के बताओ। हमार घर सडिया पड़ेला। अच्छा जिला सिवान पड़ेला। अच्छा और थाना भगवानपुर पड़ेला। अच्छा ठीक बा। लड़का से हम कुछ सवाल जवाब करेब। बड़ी हाला बा कि लड़का का बहुत तेज बा पढ़े। लड़का फाइनली हमरा मिल चुकल बा। लड़का से हम कुछ बात करेब कुछ सवाल जवाब पूछेम। तो बाबू तैयार बड़ा नु सवाल? हाँ, तैयार बनी हम। अच्छा ठीक बा। देखी काफी कॉन्फिडेंस में ही बोलत तारे बाबू। हमरा बुझाता कि इनका कुछ जानकारी बा तबे इतना कॉन्फिडेंस से ही बात कर रहा बड़ा। कुछ कॉन्फिडेंस देख के भी हमरा ऐसा लागत है कि बहुत जानकारी बा। तो सबसे पहला क्वेश्चन बाबू तारा से यह बा कि हमनी के जो देश बा ओकर प्रधानमंत्री के बा? हमार देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी बानी। हाँ बहुत बढ़िया। अच्छा ये बताओ बाबू कि अपना जौन देश हो ई देश में कय गो राज्य बा? 29 गो राज्य बा। अच्छा ठीक बा। अच्छा बाबू जौन हमनी के देश बा एकर चुनाव आयुक्त के बा ए बड़ा के डेट में? राजीव कुमार जी। देखी लड़का सवाल पूछे से पहले लड़का के लगे जवाब हाजिर बा। देखी लड़का कितना ब्रिलियंट बा। कौन स्कूल में पढ़ेला बाबू? ई सरकारी में पढ़े नहीं हम। देखी ये लड़का सरकारी में पढ़ेला। लोग कहेला जे सरकारी में पढ़ाई ना होला, मास्टर लोग के लोग देसी देला, लेकिन लड़का ये देखी सरकारी स्कूल में पढ़ते हुए भी ज्ञान के भंडार बा। जितना लड़का के पास जानकारी बा शायद लागत था कि मैंने हमनियों के लोग उतना जानकारी नहीं खाई। लड़का ना ट्यूशनो जाला बाबू? हाँ जानी। अच्छा कहाँ जाला, गाँव ही में कि दूर? ना गाँव ही में जानी। देखी गाँव ही में लड़का जाला ट्यूशन। आए लड़का के राजनीति से लेके खेल से लेके हर चीज के ज्ञान बा। और कुछ कुछ क्वेश्चन पूछा जाता नहीं, रउआ लोग देखत रही। अच्छा बाबू ये बताओ, अभी बताओ बाबू कि देश के कृषि मंत्री के बा बड़ा? ए देश में तो हमनी सन के नरेंद्र सिंह तोमर जी बानी। अच्छा नरेंद्र सिंह तोमर जी बानी कृषि मंत्री? जी सर। अच्छा बाबू ये बताओ कि कौन ऐसा लकड़ी बा जौना का कीमत सोना से भी महंगा बा? लाल चंदन लकड़ी बा। अच्छा लाल का चंदन लकड़ी वाला? जी सर। वाह राइट जवाब बा एकदम बाबू। अच्छा अगला क्वेश्चन बाबू ये बता रहा से जौन राष्ट्रीय जौन चिन्ह बा हमनी के उमे कय गो शेर के निशान होला? राष्ट्रीय चिन्ह में 4 शेर बा। अच्छा बहुत राइट आंसर बाबू। अच्छा अगला क्वेश्चन ही बा कि जौन ओलंपिक खेल के आयोजन होला उ कय साल के बाद होला? 4 साल के बाद होला। अच्छा ठीक बा, वाह राइट आंसर। अच्छा बाबू एगो और क्वेश्चन के आंसर दो कि झीलों के नगरी कौना प्रदेश के कहल जाला? उदयपुर को। अच्छा उदयपुर के? जी सर। अच्छा ठीक है बात, तब तो इहो बुझाता सही आंसर बता। क्या एगो पाकिस्तान का नाम सुनले बड़ा बाबू? जी। तो जौन पाकिस्तान बा जी मेन भाषा वहाँ के का भाषा बोलल जा? उर्दू ज्यादा चलेला हो जा। अच्छा और हिंदी कम चलेला हो जा। अच्छा उर्दू मेन भाषा हो जाके? जी सर। अच्छा ठीक। राजनीतियों के बारे में कुछ जानकारी बरुआ लगे? हाँ। अच्छा तो यूपी में चुनाव चलता मालूम बानू? हाँ। अच्छा तो अब की वहाँ का चांस लगा था के जीती? अखिलेश भैया जी। अच्छा अखिलेश भैया का जीते के चांस बा? हाँ। अच्छा ठीक बा। अच्छा बाबू ये बताओ कि कौन ऐसा जीव बा जौन एक बार सुतेला तो 3 साल तक लगातार सुतले रह जाला? घोगा। घोगा? अच्छा देखी घोगा ऐसा जीव बा जौन 3 साल तक लगातार सुतल रहे के क्षमता बा ओकरा लगे। तो ये सब बाबू स्कूल में पढ़ला कि घरहू से कुछ जानकारी? घरहू के लोग कुछ से जानकारी बा, ट्यूशन में जानकारी बा, स्कूलों में जानकारी बा, तीनों जगह जानकारी बा। मैंने तीनों जगह तारा के लोग गाइड करला? हाँ। अच्छा ठीक बा। तो पढ़े में तो काफी तेज बड़ा तो हाँ। घर के लोग मानेला नु तारा के? हाँ माने नहीं लो। अच्छा ठीक बा। अच्छा बाबू ये बताओ जौन चावल के खेती होला, चावल के उत्पादन उ सबसे ज्यादा कौना राज्य में होला? पश्चिम बंगाल में होला।
अच्छा, पश्चिम बंगाल में गइल बड़ा कि ना कभी? कभी तो गए नहीं बल्कि सुनले बनी, हमनी सन के सर जी पढ़ैले बनी, यही सुनले बनी हम। अच्छा ठीक बा। अच्छा बाबू ई बताओ कि कौन ऐसन पेड़ बा जौना के कटला पर बच्चा के रोला के आवाज आवेला ओमे से? मैट्रिक पेड़ बा। मैट्रिक का पेड़? हाँ। वाह, तो ई सब जनरल नॉलेज भी पढ़ेला का बाबू? जानले से पढ़ले बनी, हमनी सन के घर पे अभी किताब किन के आजे कल में किनाइल त हम आधा ले पढ़ लेले बनी। अच्छा, तो बहुत जानकारी हो गइल बता रहा तो। ई बताई कि जौन देश के जौन प्रधानमंत्री अगिला हमनी के बनी है ऊ के बने वाला बा? मोदी जी बानी हमनी सन के देश के। अभी नु बानी? हाँ। तो मैंने अगिला जब चुनाव होई तब केकर जीते के उम्मीद रही? मोदी जी के। मोदी जी जीती हैं फिर से प्रधानमंत्री? हाँ, वाह। हमनी सन के हुए रहियन। अच्छा, तो प्रधानमंत्री देखी लड़का कहता कि मोदी जी रही, लागत है कि काफ़ी खुश बा मोदी जी के काम से। तो और लड़का से बातचीत हम कही जाएम अगला एपिसोड में। अगला फिर लड़का के संगे एगो हम वीडियो बनाएम जौना में और कुछ विशेष जानकारी लियाई पढ़ाई लिखाई के। तो लड़का का से और कुछ रउआ लोग चैनल के सब्सक्राइब कैले रहे हमके अगला वीडियो भी देखे के मिली। रउआ लोग के प्लीज चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर दी लोगिन कि आवे वाला वीडियो रउआ लोग तक पहुँच सको। और भी हम ऐसा ऐसा लड़का होई वो लड़का से मिलवाए में रउआ लोग के ज्ञान के भंडार बा। लड़का जैसा कि देख रहा बानी खेत में काम करे आवत आई लड़का, छोटा सा एगो गाँव में रहेला। लड़का बहुत पढ़े में इंटेलिजेंट बा। अगला वीडियो में पार्ट 2 लड़का के हम निकाले में आज कहतनी। तो कृपया करके रउआ लोग चैनल सब्सक्राइब करी। तब तक मिलत तनी अगला वीडियो में।